राधे राधे बेबे सभी ने। सुबह सुबह उठे बेबे, रिया ने है ना कान्हा जी नवा दी थी, ड्रेस बदल दी थी बेबे। बहुत ही सुंदर रूप लग रहा था कान्हा जी का। ये देखो बेबे, कितना सुंदर मोहिक रूप है। राधे राधे, राधे राधे बोल के जीजी कान्हा जी का भोग लगा दिया था। फिर एक दुकान पे आ गई थी, दुकान पे जीजी उसते सूट दिखाने लगी थी। मैं दुकान पे गई तो बहुत बढ़िया बढ़िया रेड कलर के सूट थे बेबे। ब्याह शादियां का भी तो सीजन है, दिवाली का सीजन है। कुछ बहन दिवाली की तैयारी कर रही हैं बेबे, दिवाली के लिए सूट देख रही हैं। बहुत ही सुंदर रेड कलर का सूट था, हैंडवर्क का काम है सारा, बहुत बढ़िया सूट है जीजी। ये इसके कलर हैं जीजी, बहुत बढ़िया सूट है। फिर रिया बोली, मम्मी एक बार राधा इसके कान्हा जी के मैं एक बार ड्रेस पहना पहना के देखूंगी। देखो कितनी बढ़िया बढ़िया ड्रेस थी जीजी। फिर बीच में फिर एक और आ गया था जीजी, फिर उसको और सूट दिखाने चली गई मैं। तो जीजी मैंने ये खोल के सूट दिखाए, बहुत बढ़िया बढ़िया सूट हैं बेबे। दिवाली की तैयारी चल रही है। बहुत बढ़िया रस्ट कलर का सूट था जीजी। वा बोली, बे बहुत बढ़िया बढ़िया सूट है। उसने बेबे दो तीन सूट पसंद आ गए थे। उस बेबे ने तीन चार सूट लिए बेबे। फिर बेबे ये सूट और भी दिखाए। फिर वा न्यू बोली, बे मेरे तो पसंद आते चले गए। उसने भी वीडियो कॉल करके अपनी बहना ते, अपनी भाभियां ते सूट दिखाए दिवाली के लिए। जीजी बहुत बढ़िया पीस थे। फिर वा बोली, बे जूती भी दिखा दे मने। मैं जूती भी दिखाने लगी, बे बहुत बढ़िया जूती आ रही हैं जीजी। फिर सूट और भी दिखाने लगी थी मैं रेड कलर के, बोली स्पेशल रेड कलर के दिखा दे सारे। बोली कोई दिक्कत नहीं, त्योहारां तै रेड चल रहे हैं, ज़्यादातर रेड पहने जावे। मैं बोली ले बे कोई बात नहीं। बे उसने रेड कलर के देखे, येलो कलर का देख्या, बहुत बढ़िया बढ़िया सूट थे जीजी। फिर वा बोली बरबरी में और दिखा दे एक दो। एक दो गाहक और आ गया था तो उनते भी दिखाने लगी। ये बरबरी के थे बेबे पीस, ये ऑर्गेंजा पे थे बे, पैरेट कलर का बड़ा सुंदर सूट था। ब्लैक कलर का इस पे काम हो रहा था। जीजी न्यू बोली, बे त्योहारां ना तो इब तो भैया दूज आओगा, दिवाली आओगी, फिर ब्याह शादी के सीजन है, सारे सूट काम आ जाएंगे। मैं बोली, बे बहुत बढ़िया है, अपने लेओ जितने तुमने लेने हैं, बे बहुत बढ़िया बात बेबे, पहरो ओढ़ो बढ़िया लागोगी। तो जीजी फिर सूट दिखाती रही मैं उस बहन को। मैंने बहुत सारे सूट दिखा दिए थे, दो तीन बहन इकट्ठी हो गई थी, सारियां ने दो दो तीन तीन सूट लिए जीजी। बहुत बढ़िया सूट लग रहे थे सारे उनने। तो वो लेती रही बेबे, जिसने जो पसंद आता रहा। फिर बेबे बीच बीच में जैसे ऑर्गेंजा के, करेब के, सारे तरह के सूट दिखा रही थी बेबे। ये करेब का था, सारे ये पीस ज़्यादातर निकल गए थे बेबे। और भी हैं इनमें पीस, बहुत बढ़िया बढ़िया पीस हैं जीजी। और जीजी जो ऑर्गेंजा के पीस बचे हुए हैं उनकी सेल लगा दी गई है। जो 3000 के दो दे रहे थे उन पे भी प्रॉफिट है बेबे। जो बहन आओगी और देखेगी बेबे उन सारियां ने प्रॉफिट मिलेगा। तो ब्याह शादी के हिसाब के सूट हैं जीजी, सारे बढ़िया सूट हैं। बहुत बढ़िया डिजिटल प्रिंट का सूट था बेबे, रानी कलर था, एक नंबर का था। फिर बेबे आज है होई माता, फिर मैं एक होई माता की वो पढ़ने लगी जीजी, इसमें पाँच, बोले भूल कर भी ये गलती ना करें। तो जीजी फिर मेरे देखते देखते जीजी फिर मैंने व्रत की तैयारी कर दी जीजी, मैंने भी अपनी होई माता भर दी। बेबे सबके बच्चा ने मैं सुख शांति और लंबी उम्र देवे बेबे, सबकी गोद भरे भगवान होई माता, और सबके घर में सुख शांति बनी रहे, बच्चे खिलखिलाते रहें, हंसते रहें बेबे, सबके घर में सुख शांति बनी रहे बेबे। मन्ने भी अपनी होई माता पूज दी थी, और सबके बच्चा की लंबी उम्र दे बेबे, सबकी गोद भरे। जय होई माता।